جی बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम, गुड मॉर्निंग। एक नई सुबह के साथ एक नए टॉपिक के साथ आपके साथ जो है वो मुखातिब हैं। आज हम बात करेंगे एक बहुत ही इम्पोर्टेंट नेशनल पार्क की। नेशनल पार्क ऐसे पार्क को हम कहते हैं जो कि हमारे नेशनल लेवल पे जो है वो मेंटेन किया जाए, उसकी प्रिजर्वेशन की जाए और उसको जो है वो हम एक बड़े लेवल पे मैनेज करते हैं। तो ये नेशनल पार्क जो है वो हमारा फर्स्ट और एक रकबे के लिहाज से सबसे बड़ा जो है वो नेशनल पार्क है। इस पार्क का जो नाम है इसको हम देवसाई नेशनल पार्क कहते हैं। देवसाई नेशनल पार्क बहुत ही इम्पोर्टेंट जो है वो नेशनल पार्क है। इसकी लोकेशन बहुत ज़बरदस्त है। अगर आप इसको विज़िट करें, आप में से बहुत से दोस्तों ने विज़िट भी किया होगा, तो देवसाई नेशनल पार्क ये हमारे अस्तोर वैली के साउथ में और स्कर्दू के नॉर्थ में जो है वो ये वाक़या है। इसकी जो लोकेशन है वो बहुत ज़बरदस्त है। इसकी लोकेशन की अगर हम बात करें तो ये सतह समंदर से जो है वो 4300 मीटर के फीट से जो है वो लोकेटेड है। और इसकी अगर मीटर्स में बात करें तो ये 4113 मीटर्स के हिसाब से सतह समंदर से जो है वो ऊपर जो है वो वाक़या है। इसको हम देवसाई क्यों कहते हैं जी? देवसाई जो है वो एक जाइंट लफ्ज़ है और जाइंट का मतलब है जी बहुत बड़े। इसको यहाँ पे जिन्नात की जो है वो वादी भी कहा जाता है और इसको जो है वो ज़मीन की छत भी कहा जाता है। इतने बड़े इसके जो है वो हाइट है और इसकी लोकेशन की वजह से इसको जो है वो हम देवसाई जो है वो पार्क कहते हैं। और इसमें बात करें जी, बहुत सारी इम्पॉर्टेंट हमारी जानवरों की स्पीशीज़ हैं जिसको हम कंजर्वेशन के लिए यूज़ कर रहे हैं और उसको हम एक नेचुरल इन्वायरमेंट दे रहे हैं। तो पहले और आज जिसकी हम बात करेंगे वो है हमारा ब्राउन बियर। ब्राउन बियर आप लोगों ने देखा होगा। वैसे ब्लैक बियर भी हैं जो कि नॉर्मली हम देखते हैं जी, हमारे ज़ू में आम मिलता है। तो ब्राउन बियर की ये सबसे बेस्ट लोकेशन है इस एरिया में। और जब हमने लास्ट टाइम विज़िट किया था देवसाई में तो वहाँ की जो हमारी वाइल्ड लाइफ टीम है और जो WWF की जो मॉनिटरिंग टीम है उन्होंने हमें बताया था कि यहाँ पे ब्राउन बियर जो उन्होंने स्टार्ट की थी उसकी कंजर्वेशन, उनकी जो टैगिंग की थी, जो उन्होंने काउंट किया था, तो उसकी जो टोटल नंबर थे वो थे 53 के करीब। और अब उन्होंने 3 साल के बाद मैक्सिमम जो है वो उनकी जो नेक्स्ट जनरेशन को काउंट किया है, उनको सेव किया है, तो अब वो 160 के करीब जो है वो मौजूद हैं। तो ये बहुत ही कह लें कि हमारे लिए एक इम्पॉर्टेंट है कि हम अपनी जो यहाँ इस रीजन की जो एनिमल और जानवरों की जो स्पीशीज़ है उनको हम कंज़र्व कर रहे हैं और उनकी हम नंबर जो है वो बढ़ा रहे हैं। तो देवसाई नेशनल पार्क के हवाले से हमने बात की है इसकी लोकेशन की। अब हम बात करते हैं जी इसके साथ ये इम्पोर्टेंट क्यों है जी, ये जियोलॉजिकली और वाइल्ड लाइफ के हवाले से क्यों इम्पोर्टेंट है। इसके साथ एक गुलतैरू है, गुलतरू भी इसको कहते हैं, ग्लेशियर है जो कि हिमालय के साथ साथ जो है वो चलता है और उसकी जो हाइट है और उसकी जो लेंथ है वो अराउंड 63 किलोमीटर है और वो 3 कंट्री के साथ साथ जो है वो चलता है, इंडिया, नेपाल और पाकिस्तान के साथ उसकी जो है वो लोकेशन शेयर होती है। और वो उसकी जो टॉप है वो हर वक्त जो है वो आइस कैप से जो है वो ढकी रहती है। टॉप ऑफ दी रीजन है और वहाँ पे आपको पता है कि साल में मैक्सिमम जो है वो बर्फ़बारी होती है और उसकी जो टॉप है वो ढकी रहती है, जिसकी वजह से वो ग्लेशियर जो है वो परमानेंटली जो है वो हमारे इस रीजन में जो है वो मिलता है। इसके अलावा इसमें बात करते हैं जी, इसमें लश ग्रीन और बहुत सी वैरायटीज़ की फूल मिलते हैं, जड़ी बूटियाँ बहुत शानदार मिलती हैं। इंशाल्लाह मैं वीडियोस जो हमने कैप्चर की है वो आपसे शेयर करेंगे। तो इसमें जो हमें मिलती है बेहतरीन कलर की, पिंक कलर के और इसमें जो है वाइट कलर के जो फ्लावर्स हैं, जब ये सीज़न इसका स्प्रिंग सीज़न
آتا ہے، سمر سیزن سٹارٹ ہوتا ہے اور سپرنگ سیزن ختم ہونے کے بعد وہاں پہ جو جڑی بوٹیاں اگتی ہیں وہ کمال کی ہے جی. اور ہم نے جب وزٹ کیا تھا تو اس کی جو نارملی لینتھ ہے وہ 2 to 3 میٹرز ہوتی ہے اور بہت بہترین جو ہے اس کی لوکیشن ہوتی ہے کہ آپ وہاں پہ جو ہے اس کو وہاں پہ اس کی گریزنگ اینیمل گریزنگ کرتے ہیں اور آپ اپنی بہترین آپ کو ویو ملتے ہیں فوٹوگرافی کے لیے. تو اس کے ساتھ وہاں پہ الپائن جو ہے بہت سارے درخت ہمیں ملتے ہیں اس ریجن میں. اس میں ایک بہت ہی مشہور ایک لیک ہے جس کو ہم شوشر لیک کہتے ہیں اور یہ لیک جو ہے وہ اس کی لوکیشن جو ہے وہ سینٹرل پارک میں ہے. بہت سارے اس میں بھی جو ہے وہ اینیمل اسپیشیز جو ہے وہ رہتی ہیں بٹ آئی تھنک سو کہ اس میں بہت کم کام ہوا ہے اس ریجن میں. تو آئی ہوپ فل اس میں اگر ہمیں اللہ نے کبھی موقع دیا تو اپنے اسٹوڈنٹس کو جو ہے وہ بھیجیں گے دیوسائی میں, کیونکہ اس کی ایک اسپیشل پرمٹ بنتا ہے کہ آپ وائلڈ لائف سے ہیں یا زولوجی کے اسٹوڈنٹ ہیں تو آپ کو ایک اسپیشلی جو ہے وہ پرمٹ دے کے آپ کو جو ہے وہ وہاں پہ آپ کام کرنے کی اجازت جو ہے وہ دی جا سکتی ہے. اس کے ساتھ اگر ہم بات کریں وہاں پہ جو رہنے کی جگہ ہے جی, یہاں پہ سٹارٹ میں اگر آپ انٹر ہوں تو اس کی انٹرنس فیس جو ہے وہ 500 ہے پر پرسن. اب میرا خیال پتہ نہیں زیادہ ہوگی کیونکہ کم تو نہیں ہوتی کوئی بھی چیز پاکستان میں. تو جب ہم لوگ گئے تھے تو 500 پر پرسن ہم نے پے کیا تھا اور اس کے بعد جو ہے وہ پھر ہم نے انٹری کی ہے. ہم لوگ 20-25 کے اراؤنڈ بورڈ تھے. تو وہاں پہ بہت سارے جو ہیں کیمپ لگے ہوئے, نیچرلی انہوں نے جو ہے وہ کیمپنگ بنائی ہوئی ہے. کیمپ کے اندر جو ہے وہ آپ رہ سکتے ہیں جس کو ہم ٹینٹ کہتے ہیں. ٹینٹ میں جو ہے وہ میکسیمم 8 سے 10 لوگ جو ہیں وہ رہتے ہیں. تو ہم لوگ جو جس ٹینٹ میں ٹھہرے تھے تو ہم 5 سے 6 لوگ تھے. تو انہوں نے ہمیں کمبل بھی دیے اور گدے بھی دیے تھے. آپ سوچ رہے ہو کہ کیوں ہنس رہے. میرے ساتھ جو میرا دوست تھا اس نے جو ہے وہ ہم لوگ رات کو کٹھے ہی سوئے ہیں. تو 4 بجے صبح ہونے ابھی 4 بجے تھے, پتہ نہیں اس کو کیا ہوا ہے, اٹھا ہے اس نے میرا کمبل اتار لیا ہے اور اتار کے جب وہ خود لیٹ کے جب اس نے کمبل اتار رہا تھا میرا تو میں ڈر گیا. میں کہا پتہ نہیں کوئی پولر بیئر یا کوئی پتہ نہیں براؤن بیئر ہی نہ اندر آ گیا ہو. خیر ہی جب شور وغیرہ کیا تو وہ اس نے میرا دوبارہ کمبل واپس کر دیا. تو ایسے سین ہوتے ہیں جی آپ کے ٹینٹ میں. دوستوں کے ساتھ آپ کی جو حسین لمحات ہیں وہ ایسے ہی آپ لوگ یاد کرتے ہیں اور ان کو اپنی میموری میں جو ہے وہ شامل کرتے ہیں. تو یہ جو ہے وہ ریجن آپ کو ضرور وزٹ کرنا چاہیے اگر آپ کو نیچر سے لگاؤ ہے یا آپ ہماری نیچر کے ساتھ اٹیچ ہیں یا آپ اللہ تعالیٰ کی بنائی ہوئی یہ ریجن دیکھنا چاہتے ہیں. تو آپ پہلے جو ہے وہ پاکستان کے ان ایسے علاقوں میں ضرور وزٹ کیجئے جہاں پہ ہم بالکل کہہ لیں کہ ہماری جو پہنچ ہے وہ لگتا ہے ہمیں بہت دور ہے, لیکن آپ ایڈونچر کے طور پہ اپنی فیملی کے ساتھ یا اپنے دوستوں کے ساتھ ضرور اپنے ٹور کو آرگنائز کریں اور ضرور جو ہے وہ وزٹ کریں. اور انشاءاللہ میں اس کے ساتھ ساتھ جو ہے وہ جو ہم نے یہاں پہ وزٹ کی ہے وہ بھی آپ کے ساتھ جو ہے وہ ساری جو اس کی یادیں ہیں وہ آپ سے شیئر کریں گے اور انشاءاللہ ضرور آپ کو جو ہے وہ فردر اپڈیٹ کریں گے. تو آج کے ہمارے ٹاپک میں تھا جی دیوسائی نیشنل پارک, اور نیکسٹ انشاءاللہ اسی ویلاگ کو جو ہے وہ ہم کنٹینیو کریں گے اور دوسرے جو ہے وہ ہم پارک کے ساتھ حاضر ہوں گے. تھینک یو, السلام علیکم.